इब्रानी 5:13। काबर कि दूध पिए वाले बच्चा ला त धर्म के वचन के पहिचान नइं होथे, काबर कि ऊ नानकुन हे। का आप ला ई समझ आइस कि नइं आइस? का समझ नइं आइस? का हर इंसान जे दूध पियल जारी रखथे, वचन के दूध का होथे? ते बड़ बने हव, मोला तोर से मया है, परमेश्वर के तोर जीवन बर बने योजना है, सब ठीक है, ते भुइयां के सबले बने चीज है, कोनो बात की चिंता झन करो, कोनो बात नहीं, सब ठीक है, मैं सबके ध्यान रखूं। ई है दूध भरे एक ठन बोतल। आप ला ओला खवाए से पहिली ओकर भोजन मसले ल पड़थे, बड़े-बड़े चीज नहीं निगल सकथे। फिर जैसने कि ज्यादातर लोग मन जानथे, मीठा बात करे में माहिर नहीं हूँ। बड़ पहिली ले मैं ह वचन ला नाजुक बना के बोले ल बंद कर डारे हूँ। हमन, आमीन। बड़े हो जाओ, अपन से ऊपर उठाओ, सही रद्दा ऊपर चलो, अपन ला मसीह में पहचानो, शैतान के विरोध करो, लोग मन के विचार ला अपन जीवन ऊपर शासन करे झन देवो, अपन जीवन कोनो ऐसे से कड़वा अउ नाराजगी वाले झन बने रहो, जेला आपसे नाराज रहे के परवाह कोनो नो हे। अपन भावना द्वारा जियल बंद करो, अपन विचार द्वारा जियल बंद करो, अपन मन के नवीनीकरण करो, गहराई में जाओ, अपन बर परमेश्वर के वचन के अध्ययन करो। ऐसे मसीही झन बनो जे खाली गिरजा में बैठथे, कोनो से वचन जाने ल चाहथे। मैं डहर बात करूं, आपके मुकाबला मोर बात ले ज्यादा खुश हे। लोग मन मोला अक्सर कहिथे, जब मैं ह नवा-नवा आप ला सुने ल शुरू करे रहे हूँ, मैं ओकर खाली एक तरफ ला ग्रहण कर सकते हूँ। अउ ई तब के बात है, जब हमन कैसेट इस्तेमाल करत रहेन, अउ पता है कि कैसे हमन ला एक तरफ सुने के बाद ओला पलटे ल पड़त रहिस। मोला एक ठन महिला के कहना याद है, जब मैं ह आप ला नवा-नवा सुने ल शुरू करे रहे हूँ, सिर्फ एक तरफ सुन सकत रहे हूँ, क्योंकि ओकर बाद मैं बिल्कुल नाराज हो जात रहे हूँ। ओकर बाद कुछ दिन इंतजार करे के बाद दूसरा डहार सुनते हूँ। फिर हमन ला स्पष्ट बतायल जरूरी है, हमन अपन सबो जीवन घुमा फिरा के नहीं बता सकथव सच ला। आज नहीं तो कल हमर में से हर एक झन ला जिम्मेदारी लेना है। खाली अपन स्वार्थ ले ऊपर उठे ल पड़थे बस। परमेश्वर हमर से बड़ आशा करथे, पर उ हमर से ऐसे कुछ उत्पन्न करे के आशा नहीं करथे, जे हमन ला पहिली नहीं देथे भई। बने, वो हमन ला रहम देथे, फिर कहिथे, "रहम करो।" मया करथे, फिर कहिथे, "दूसर ला मया करो।" हमन ला अपन संग धर्मी ठहराथे, फिर कहिथे, "सही व्यवहार करो।" ये अद्भुत बात है ना भई, परमेश्वर हमन ला कभो ऐसे कुछ करे बर नहीं कहिथे, जेला करे बर पहिली हमन ला तैयार नहीं करे होथे परमेश्वर भई, कभो नहीं कहिथे। सबो कहो, "मोर करा ऊ है जेकर जरूरत है।" अउ ई सच है, सच है, सच है, सच है। बने अब बाइबल म फिलिप्पिया 2:12-13 म कहे हे कि डरत अउ कांपत होए अपन उद्धार के काम करत जावव। उहाँ जाए पर समय नहीं निकालूं, काबर कि आज बिल्कुल समा नहीं है दूसर विषय बर। सो, पौलुस बढ़े अउ प्रगति करे के बारे में बात करत हे अउ फिलिप्पी के मसीही मन ला प्रोत्साहित करत रिहिस उ करे बर, जेला वो बुलात रिहिस, डरत अउ कांपत होए अपन उद्धार के काम पूरा करत जाओ। यदि आप बाइबल के बात नहीं समझथव, तो एला गलत समझ सकथव। हमर उद्धार अपन कोनो काम के कारण नहीं, फिर परमेश्वर के रहम अउ अनुग्रह ले होथे। तब हमन कैसे अपन उद्धार के काम कर सकथन? ओकर ई कहना है कि जब हमर नवा जन्म होथे, परमेश्वर हमर मा कुछु करथे, भीतरी गहराई मा, हमर भीतरी गहराई मा परमेश्वर कुछु करथे, हमर आत्मिक इंसान मा एक ठन बीज बोथे, अउ उ सब के जे उ है, अउ अपन बाकी के सबो जीवन, जब तक हमन ई भुइयां ऊपर आखिरी सांस नहीं लेथन, हमर काम होथे पवित्र आत्मा ले सहयोग करना, परमेश्वर के ई महान उपहार होए, जे हमर में से हर एक में है, बढ़े अउ अतका फल पैदा करे कि अंत में सब ओला हमर जीवन ले प्रदर्शित होए देख सकय, अउ उ कोनो गुप्त बात नहीं रह जाही। मोला मोक्ष मिले है, मैं ह मरे पर स्वर्ग जाहूं। फिर कोनो नहीं जाही जब मैं यहाँ हूँ। 1 यूहन्ना 3:9। आप इमारत में भागे लगहू, जब ई समझहू। मैं नहीं जानथंव, आप ई सह सकहू या नहीं। देखो, मोर करा कुछ बीज है, ई आड़ू के बीज है। कतेक जानथे, यदि मैं आड़ू के बीज लगाहूं, त मोला नाशपाती बिल्कुल नहीं मिलही, बिल्कुल नहीं मिलही। बड़े होशियार हो आप। देखो, आप कतका होशियार हो। यदि मैं नाशपाती के बीज लगाहूं, त मोला आड़ू नहीं मिलही, काबर कि आड़ू के पेड़ के भ्रूण एमे नहीं है। फिर जब तक ये बीज रही, ये कभो कुछु पैदा नहीं कर पाही। तेकर सेती बाइबल के अनुसार जब तक बीज नहीं मरथे, ऊ अकेला रहिथे। फिर जब बीज मर जाथे, तब फल ला पैदा करथे। जब ई मरथे, तभी, तब आइंदा ई बोए जाए के बाद बीज नहीं रहथे, एला जमीन म बोए जाथे। जमीन म एला बोए जाथे अउ भुइयां के तपिस, भुइयां ले दबाव, भुइयां के अंधियारा के कारण ई फूट जाथे। अइसे तपिस, दबाव अउ अंधियारा सब मिलके एकर फूटे के कारण बन जाथे। एक घांव तपिस, दबाव, अंधियारा सब मिलके हमन देखबो कि ई जंगल, उ भट्टी, उ तपिस दबे होए के कारण अंधियारा, उ कूड़ा जेकर नीचू हमन दब जाथन। ओ परमेश्वर। ओकर कारण आखिरकार ई खुल जाथे अउ उ नइ रहथे जे उहे, अउ छोट-छोट, छोट-छोट चीज ऐसी बाहर आथे, नानकुन जड़ आथे अउ एमे समय लगथे, समय, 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 बड़ अकन समय लगथे, सचमुच बड़ अकन समय। जड़ एती ओती भुइयां ऊपर फैलथे, ओकर बाद अचानक ऊपर ले ऐसी बाहर निकलथे, ई उप, उप, पुप, पुप, Oh my God! का बताओ, आप तैयार हो एकर बर? यूहन्ना 3:9, जे कोनो परमेश्वर ले जन्मे हे, वो जानबूझ के पाप नइ करथे। ई नइ कहिस कि हमन कभो पाप नइ करथन, फेर ई कि यदि आप परमेश्वर ले जन्मे हो, नवा सिरा ले जन्मे हो, जानबूझ के आदतन रूप ले पाप नइ करथव। अब मैं उदाहरण बताथंव, आप आदतन पाप नइ करत रहेव, एक आध घांव गलती ले कुछ सही कर देतेव, फिर जब नवा जन्म होए के बाद मैं आदतन सही काम करथंव, फिर गड़ घांव अनजाने म कुछु गलत कर देथंव अउ मोला माफी के जरूरत होथे, अउ मैं कृतज्ञ हंव कि मोला ओ हमेशा मिल जाथे। यकीनन आगू बरस ई समय मैं एकर से कम गलत करत हंव, जतका अब करत हंव। फिर मैं अतका गलत करत हंव कि मोला तब भी यीशु के जरूरत होही, अउ हमेशा रही। बने, मोर संग बने रहो। जे कोनो परमेश्वर ले जन्मे हे, वो जानबूझ के आदतन पाप नइ करथे, काबर कि ओकर बीज ओमे बने रहिथे। अब ध्यान देवव, ओकर जीवन के सिद्धांत अलौकिक, बीज अलौकिक, अलौकिक बीज, अलौकिक शुक्राणु, परमेश्वर के बीज, यीशु ला बीज कहिथे, परमेश्वर के पवित्र बीज, परमेश्वर के बीज ओमे रहिथे। अउ जब आप मा परमेश्वर के बीज रहिथे, त आप नइ त काली आप अपन जीवन में परमेश्वर ला उत्पन्न करथव भई। आप ला पवित्र चरित्र उत्पन्न करे ल पड़थे। फिर जैसे ई बीज ला मरे ल पड़थे, बाइबल के अनुसार हमन ला अपन बर मरे ल पड़थे, हमन ला परमेश्वर के मया में जड़ पकड़े ल पड़थे, विश्वास म जड़ पकड़े ल होथे, ई मसीह म जड़ पकड़े ल पड़थे, ई ज्ञान म जड़ पकड़े ल पड़थे। हमन के हवन? धर्म म जड़ पकड़े ल होथे। निष्क्रियता ले सोचना नहीं, जो ऐसा कहिस हमन मसीह के द्वारा परमेश्वर संग धर्मी हवन। आशा करथों ओकर बारे में अपन प्रोग्राम में दोबारा बात करे। मोला बने लगथे जब ओकर बारे में कहिथे, मोला बने लगथे। मैं आपसे कुछ कहूँ, जेला आप ला कान खोल के सुनना हे। यदि आप असुरक्षित हो, अपन ला जानत नहीं हो, आप म आत्मविश्वास नो हे, अउ आप हमेशा हर चीज के अंत में होथा, तब आप ला कहे चाही, मैं हा ओ महिला ला कुछ कहे सुने हों, जे हा मोर दिल ला छू ले हे, फिर मोला एकर ज्यादा अध्ययन करे ल होही, मोला गहराई में जाना हे, एकर अध्ययन करना हे, मोला पढ़ना हे, प्रार्थना करना हे, मोला अपन सिद्धांत ऊपर दृढ़ रहना हे और वैसे इंसान बनना हे, जैसे परमेश्वर चाहत हे कि मैं बनूं। कोनो आपके बदले जीत नहीं सकथे, आप ला अपन बर ऊ करे ल होही। फिर जब आप जीतहू, तब भी कोनो आप बर खुश घलोक नहीं होही। काश मैं समझ सकथों कि अब मैं कतका अलग हूँ ओकर से, जैसने मैं पहली रहूँ। अउ कतेक लाख घांव मैं ह हिम्मत हारे हूँ, त्याग करे ल चाहत रहूँ। आप नहीं जानत मोला इंसान ला का देना रहे, जे मोला ऊ बताथे, जे मैं आप ला बतावत हूँ। मोला कोई नहीं बताए रहिस। आखिरकार ओला किताब अउ बाइबल में से खोजेंव अउ परमेश्वर ला अपन संग लगातार निपटे देंव अउ मैं ह पहाड़ के एती ओती लाखों चक्कर काटेंव। जंगल में जीवन बिताएंव, अपन बर मरे के कोशिश करेंव, तब मैं जीतेंव। परमेश्वर के पवित्र बीज, एकर से स्पष्ट कह सकथंव। नवा जन्म होए पर ऐसे होथे कि परमेश्वर के बीज आपके आत्मा म बोए जाथे भाई, ऐसे। वाह, का बात हे। अउ सचमुच हर इंसान, महिला या पुरुष, गर्भ ला धारण करथे। हर उ चीज ले जे परमेश्वर हे, वैसे जैसे वैसे जैसे पति के बीज ओकर पत्नी के गर्भ में बोए जाथे, उहाँ ओकर एक ठन बीज होथे, जे ददा दाई दुनों के होथे। यदि उ बीज ला पोषण मिलय, ओकर देखभाल करे जाए, आखिरकार उ महिला बच्चा ला जन्म देथे। फेर जैसे हमन सब जानथन बहिनी, बीज बोए अउ जन्म के बीच म थोड़किन दर्द जरूर होथे। आमीन। जन्म ले पहिली कुछ होथे, जेला प्रसव कहिथन। प्रसव बड़ दर्दनाक होथे, बड़ दर्दनाक। आमीन। कुछ ही बखत धक्का दे के चरण ऊपर हे, जब आप ला अपन बच्चा के मुड़ी ऊपर चुंदी थोड़किन धुंधला दिखे लगथे, अउ आप सोचथव, "ई दर्द मोर जान ले लिही भई। मैं जानथों, मैं जीवित नहीं रह पाहूं, दोबारा नहीं करहूं, नहीं करहूं। मैं जीवन में दोबारा कभो दाई नहीं बनहूं भई।" ओकर बाद कोनो डॉक्टर, जे ह जीवन में कभो बच्चा नहीं पैदा करे हे, आपसे कहिथे, "धक्का देवो।" मैं वास्तव में आज इही करत हौं, धक्का देत रहो। जोर ले। आओ, थोड़किन ज्यादा पवित्र चरित्र ला जन्म देन, थोड़किन ज्यादा मया ला जन्म देन, थोड़किन ज्यादा धर्म ला, ज्यादा शांति ला, ज्यादा आनंद ला। आओ, दुनिया ला दिखाओ, परमेश्वर के संतान होए के का मतलब होथे। ई कहत होए नहीं रहना, "मैं असुरक्षित हूँ, मैं बड़ डरे होए हूँ, अउ मैं एकर से बड़ परेशान हो गए हों। पता नहीं कतका देर डटे रह सकूं। परमेश्वर मोला काली तक जवाब नहीं मिली, तो मोर विचार ले मैं हिम्मत हार डारहूं। परमेश्वर, नहीं, धक्का देवो। परमेश्वर के बीज आप म हे। आप कैसे अपन मुड़ी लटका के ऐसे व्यवहार कर सकते हो जैसे अब सब खत्म हो गए हे? यदि आप ला ओकर फल ओ नहीं मिले जे आप चाहत, आप ला जाने चाहिए आप के हो। आप परमेश्वर के धर्म हो मसीह मा, मसीह मा। आप मा हर ऊ चीज है जेकर आप ला जीते बर जरूरत पड़ही। हर चीज हे। मोर मा मसीह महिमा के आशा हे, महिमा के। ऊ मोर मा हे। 1 यूहन्ना 3:9 मोला बहुत मयारू हे। हमर मा होथे परमेश्वर के बीज। बाइबल अनुसार हमन ला वचन के पानी ले साफ करे जाय ल चाही। ओला सींचे ल पड़थे, सींचे ल पड़थे, लगातार सींचे ल पड़थे। पौलुस के अनुसार ये वचन के पानी हे भई। का आप ला ये दिलचस्प नहीं लगथे कि ओला वचन के पानी कहिथे? काबर कि वो परमेश्वर के बीज ला सींचथे, सींचथे। देखो, यदि मैं चाहत हों नाशपाती बनाए, त मोला एला भुइयां में खाली गाड़ना नो हे, मोला एला सींचे ल पड़ही। परमेश्वर के बीज हमर भीतर हे, फिर हमन ला, ओमन ला सींचे ल होथे। ओला सींचे ल होथे। आपके यहाँ सिंचाई होवत हे। सोमवार सुबह मोर प्रोग्राम देखे ऊपर आपके सिंचाई होही, रविवार को आप गिरजा जाहू, आपके सिंचाई होही। कोनो पूछी, "कोती जावत हो?" "सिंचाई बर जावत हो, थोड़किन सूख गे हव।" 2 कुरिन्थिया 3:18। जिहाँ कहूँ प्रभु के आत्मा है, वचन 17, 2 कुरिन्थिया 3:17, जिहाँ कहूँ प्रभु के आत्मा है, उहाँ आजादी है, कानून नो है, आजादी। अउ ये पाप करे के आजादी नहीं है, फिर पाप नहीं करे के आजादी। यीशु। वचन 18, फिर जब हमन सबके चेहरा उघाड़ेन, हाँ, का आप कभी सोचे एकर का मतलब है? हाँ, हमन सबके उघड़े चेहरा ले प्रभु के प्रताप अइसने वचन में प्रकट होथे, जैसे प्रभु के दर्पण में। त प्रभु के द्वारा जे आत्मा है, हमन उही तेजस्वी रूप म अंश अंश करके बदलत जाथन। ये सब ले जरूरी है। ये मोला प्रभु देखाथे। जब तक मैं एमे देखत रहिथन, ये आईना जैसे होथे, अउ मैं मसीह ला देखथों। यदि मैं ये बीज ला वचन ले सींचथों, तब मोला नवा बनाए जाही। अनुकूल, अनुकूल नहीं, वो बाहिर ले भीतरी होथे, हमन भीतरी ले बाहिर नवा बनथन। मोला ओकर रूप म बदलत जाही, ओकर छवि म महिमा अउ वृद्धि के छोट-छोट अंश म, ई सब संग म नइं होथे। हमन ला ओ महिमा के आनंद लेल सीखेल चाही, जेमे हमन हवन, अउ दूसर के महिमा के लालसा नइं करेल चाही। यदि आप रोज 5 मिनट बर महिमा में प्रार्थना करत हो, तो कोनो धार्मिक इंसान ला अपन ला दोषी उछाले झन देवव। आप कहो, "मैं ये अवस्था में हूँ अउ मैं एकर आनंद ले वाले हूँ।" आमीन। मैं उहाँ नहीं, जिहाँ मोला होयल चाही, परमेश्वर की कृपा ले उहाँ नहीं, जिहाँ मैं रेहूँ। मैं ठीक हूँ, अपन रद्दा ऊपर हूँ, जीवन के आनंद ले वाले हूँ। ई उघड़े हुए चेहरा के का मतलब है? सबो के चेहरा उघड़े होथे, काबर कि हमन परमेश्वर के महिमा देखे ल जारी रखथन। ओकर वचन म देखव, एक अंतर होथे, एला उघड़े होए चेहरा अउ ढके होए चेहरा ले देखे म। जॉयस, आपके का मतलब है? देखो भाई, देखो, मूसा जब सीनै पहाड़ ले नियम लेके आइस, त ओकर चेहरा ऊपर अतका तेज रिहिस कि लोग मन ला ओकर चेहरा ढके ल पड़िस, ताकि ओला देख सकय। अब यदि नियम हमन ला अतका महिमा देथे, नियम के बिना कृपा ले कतका महिमा मिलत होही, बताओ। ऊ ई कहत रहिस पौलुस, कुरिन्थिया ले कहत रिहिस, जे नियम के अधीन रिहिस, उ नकाब, घूंघट के बारे म सब जानत रिहिस, अउ वास्तव में ओकर मतलब है, हमन ला एकर झलक मिलथे कि परमेश्वर कैसे है, फिर हमन वास्तव में परमेश्वर नहीं देखथन। ये सच घलोक है, हमन वास्तव में नियम द्वारा ओला नहीं देख सकबो, हमन ला ओला मसीह के द्वारा देखेल होथे। सो वो कहथे कि हमन ला नियम अउ ओकर मांग बर मरेल होही अउ मसीह करा आयल होही, जे हमन ला कहथे कि मैं तोर उ बने में मदद करहूँ, जे मैं चाहत हूँ ते बनव। मैं कानून के जैसे तोर से कुछ बने के मांग नहीं करत हूँ, फिर मैं तोर मदद करहूँ, तोर भीतरी हर उ चीज के बीज बो के जैसे मैं चाहत हूँ ते बनव, फिर मैं बढ़े म तोर मदद करहूँ। फिर हमन ला हर चीज ला ऐसे देखे बंद करना मानो वो कोनो नियम द्वारा है। हमन ला उघरे चेहरा संग आना है। चलो एक उदाहरण देवत हूँ। बड़ घांव में एक दूल्हा अउ दुल्हन ला पूरे पोशाक में लाथों, सफेद ड्रेस, पूरा दुल्हन अउ दूल्हा के, वो दूल्हा के कोट पैंट, बिहाव के कपड़ा में, अउ दुल्हन के चेहरा पे घूंघट होथे। मैं कहथों, "अब तोला पति पत्नी घोषित करथों, ते दुल्हन ला चूम सकथो।" वो मसीह में घनिष्ठता है। फिर यदि दुल्हन घूंघट उठाए से इनकार कर देवो, तो का होही बताओ, घूंघट नहीं उठाही? आप मोर संग सहमत नहीं हो। कुछ लोग मन ऐसे करत हे, "हाँ, हाँ, हाँ, हाँ।" यदि घूंघट उठाने से इनकार कर देवय, "नहीं, नहीं, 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 झन करो, झन करो।" चिंता झन करो, रात के अउ जानकारी दिहूँ, ओकर ऊपर चर्चा करबो। फिर ऐसे मानो हमन नियम ला छोड़ेल नहीं चाहत हन, ओला त्याग के आत्मा के अगुवाई नहीं चाहत हन। यदि हमन ओकर ऊपर पूरा विश्वास करे के बजाय जे मसीह ह करे है, अपन योग्यता ऊपर ज्यादा विश्वास करे लगन, तब ई उ दुल्हन के जैसे जे अपन घूंघट उठाए ले इनकार करत हे, तेकर सेती ओमे कभो घनिष्ठता नहीं हो सकत हे। उ पल का होथे, जब पादरी घोषित करथे, "मैं तोला पति अउ पत्नी घोषित करत हूँ," घूंघट उघाड़ गे हे। अउ चलो भी। का आप जीवन भर यीशु ले खाली मया करे ल चाहत हो या बिहाव बर तैयार हो? मैं ज्यादा विस्तार में बात कर सकथों। हमन कानूनन तब तक बच्चा नहीं पैदा कर सकथन जब तक बिहाव ना होए। तेकर सेती परमेश्वर आपके द्वारा बने फल यानी अपन बच्चा पैदा नहीं कर सकते जब तक आप ओकर से बिहाव नहीं करथो। नियम के उ नकाब हटा देव, पवित्र आत्मा ले मार्गदर्शन लो। बने होय, आप उठ के चिल्लाहो, "मोर हो गे हे।" मैं हा आज शायद बड़ कुछ कह दे हों, कतेक समझथे मैं का कहत हों, ये कहे के समय है। कहे के समय है, मैं परमेश्वर के धर्म हूँ। मसीह म ओला मोर से मया हे। मैं नियम के नइं, फेर अनुग्रह के अधीन रहथों। मैं रोज उठ के जतका संभव हे बने करथों, फेर भी मोर से गलती होथे, फेर पता हे परमेश्वर मोला माफ करथे। हमन बिहाव वाले हवन, हमर म आपसी संबंध हे। आमीन। मैं उहाँ नइं जिहाँ होए चाही, फेर परमेश्वर के कृपा ले उहाँ नइं जिहाँ रेहेंव, मैं ठीक हूँ, अपन रद्दा ऊपर हूँ। चलो परमेश्वर की स्तुति करो। असुरक्षा ले जीते के पहली कदम है ओकर ऊपर विश्वास करना, जे परमेश्वर के वचन हमर बारे म कहिथे। बड़ घांव करे ला आसान नइं होथे, काबर कि हमन हमेशा ओला अनुभव नइं करथन। हमन शायद हमेशा मया ला महसूस नइं करेन, शायद विजय महसूस ना करेन, आत्मविश्वास महसूस ना करेन। फिर यदि विश्वास म शुरू कर सकेन, विश्वास भावना के जगह लेथे। हमर म विश्वास होथे, जब हमन उ चीज ला देख नइं सकथन, जे चाहथन। यदि आप विश्वास द्वारा ये माने ल शुरू कर सको कि परमेश्वर के वचन आप बर सच है, कि ओला आपसे मया है, ओकर आपके जीवन बर बने योजना है, आप सुरक्षित हो सकथो, शैतान ऊपर अधिकार कर सकथो, और परमेश्वर की शक्ति आप में है, आप मसीह में परमेश्वर के धर्म हो, तब आप अपन जीवन में सचमुच ज्यादा जीत देख सकहू। हमन सब एक सफर में हवन, सब कहूँ शुरू करथन अउ कहूँ जाथन, फिर एक ठन बीच के भाग है, अउ वो बीच ओकर से लंबा होथे जतका चाहथन। मैं अभी घलोक परमेश्वर के धर्म हूँ मसीह में, चाहे मैं गलती करे हूँ, परमेश्वर मोला माफ करथे, वो मोला मया करथे। मैं वहाँ नहीं हूँ जिहाँ मोला होयल चाही, फिर परमेश्वर की कृपा मैं वहाँ नहीं जिहाँ मैं रेहेंव। हमन आप लोग के बारे में ज्यादा बताबो। आप शायद कभू नहीं जान पाहू कि आप जॉयस मायर मिनिस्ट्री बर कतेक महत्वपूर्ण हवा। हमन आपके कदर करथन अउ अपन मितान और साथीदार मन के शुक्रगुजार हवन, जिकर वजह से सारा दुनिया म सेवा करना मुमकिन होइस। हमन मिल के भूखा मन ला खवाथन, गरीब मन ला कपड़ा अउ देश ला सुख समाचार पहुंचाथन। कृपया हमर मन से संपर्क करव या आज ही jmmindia.org म आवव अउ हमर साथीदार बन के, जइसे हमन सारा दुनिया में मसीह के प्रचार करत हन, आप मन भी ये सेवा कार्य करव।